लइका मन के बैग। मैडम बोली, बच्चे को स्कूल भेजो करके। ये सब मलबा उलबा हटा के ये सब निकाले हैं। क्या? देखो, मेरे बच्चे लोग रोड पे खा रहे हैं खाना, भूखे प्यासे स्कूल भेज रहा हूँ। रोज कमाना, रोज खाना, कहाँ जाऊंगा मैं? अब घर घर नहीं रहा, शमशान बन गया है। कोई पूछने नहीं आ रहा है। सरकार ऐसा होता है सरकार? अरे ये तो सिगड़ी है भाई, देख, यही में बना के मैं खाना है। हमन सोचथन ना कि कखरो समस्या ले का फरक पड़त, लेकिन एमन के चेहरा ल देखो, एहू मन हमन अउ आपन तरह दिखथे। ऑक्सीजन लेथे, कार्बन डाइऑक्साइड छोड़थे, लेकिन एमन के जीवन म अउ हमन के जीवन म ना जमीन आसमान के फरक हवे। एक सवेरे एमन उठथे, अपन घर ले निकलथे अउ शाम के आथे तो घर घरे नहीं रथे, वो घर म मलबा म दब जाथे। जतका जन हमर घर खाली है, सब जन एक एक बोतल पेट्रोल पकड़ाओ, वही आग लगा लूं, लेकिन ये जमीन छोड़ के मैं नहीं जाऊं। मैं यहू बतात हूं, मैं कहाँ करूं भाई, मोर पांच पांच लड़की है, मैं काकर दरवाजा में लेके रखूं, बता ना। ए रोड के ना ओ पार जाइए, आप मन अलग दुनिया देख लेंगे। और जस्ट ए पार आइए ना अपन, त अपन देखो कि हमरे असन दिखे वाला लोगन मन के जिंदगी कितना अलग है। परे बगल में जो भाई बैठे, शायद एला पता भी नहीं होही कि एकर संग का होए। लेकिन एकर पापा मम्मी के शकल ला देखो, ओमन के बात ला सुनो, ओमन के आँखी ला देखो, ओमन के बात के आवाज ला सुनो, वो रोष ला महसूस करो। और कई बार ना कोनो वीडियो वीडियो मात्र नहीं रहे, कोनो खबर खबर मात्र नहीं रहे, ये संदेश कस रथे कि आज जे एमन संग होत हे, ककरो अउ संग भी हो सकत हे।